जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, आज हमन आए हन श्री सिद्धि माता शीतला मंदिर और संतोषी मंदिर। और ए दे एती ममा ह मोर खड़े हे और एती माँ मन सब झन खड़े हेवय और बाहर में शिव जी के भी मंदिर हे संगवारी हो, तेन आप मन ला दिखत होही। त घर के अंदर जाके हमन मंदिर के दर्शन आप मन ला कराबो, त व्लॉग में कंटिन्यू बने रहो और मंदिर के माता जी के दर्शन करो। संगवारी हो, एदे मेर वट सावित्री, आज वट सावित्री हरे, त वट सावित्री के पूजा हो हेवय, देख सकत हो आप मन। कति हरे बेंदरा, कहाँ हे? और संगवारी हो, एती स्कूल भी हेवय, एदे शासकीय प्राथमिक शाला गुरु नानक वार्ड हरे एहा, एदे शासकीय कन्या प्राथमिक शाला स्कूल हेवय एमेर। अभी स्कूल के छुट्टी हे संगवारी हो, त झूला मन ला बांध के रख दे हेवय स्कूल वाले मन। झूला झूल नहीं सकती कुहू, अभी स्कूल में बंद है ना, तो झूला भी बंद है। ए हमर मंदिर वाली दाई के बहू हे, अउ एकर नाती, नाती बहू हे, सॉरी, अउ ये हे ओकर नाती बाबू। क्या नाम है, पूछो तो कुहू? क्या? शिवांश यादव। शिवांश यादव नाम है। तो संगवारी हो, चलो फिर अंदर चलथन। मोरो पैर में तो डाल दे। संगवारी हो, ए मंदिर में जब मोर शादी नहीं हो रहिस, तब आवंव मैं हा, मामी के साथ तो बहुत आवंव, काबर कि दाई तो कुंवारी देखे तो अभी हाँ, हाँ, दाई ह मोला चिन्हत नहीं है। कैसे कहा थे? ते नहीं चिन्हत माम, ते कुंवारी कहाँ हो? बिहाव खोज में देखे चिन्हत, देखा होगे। काला चिन्ह, ऐसे कहत हूँ ना, ये बता। अउ ए है ना, नानी है, मामी के, हमर मामी हरे संगवारी हो। संगवारी हो, नानी करा हमन थोड़ा सा मंदिर के बारे में जान लेथन। नानी, कब ले भगवान प्रकट होए, तेन ला बतावा। है ना? पास में नानी। 55 साल हो गए। 55 साल हो गए। हाँ, मोर अब्बड़ जटा रही, देखे रहे ना? हाँ, हाँ। 3 मीटर। हाँ, हाँ। है? हाँ, हाँ। जटा। तो एमा शिव जी के जेन सर्प हे, तेनो हर आथे कि नहीं? देख बेटी, आदेश्वर महादेव अउ दोनों नांग ह बैठे रहे, ऐसे कुंवारी मावा तोहर सुनता है धन ले। मोर बेटा जहाँ अटैक हो गिस ना, हाँ, हाँ। ओकरे किस्मत में रही का, सब आथे ते किथे अंदर हे। हैं? अउ मैं बेटा गेल दर्शन भी करे हूँ। अउ जेन रूप में ते देख ना भैया, हाँ। एक दिन भरत छे, हाँ। अउ जेन रूप में देखबे, तेने रूप में दिखी। तैं देख। एक दिन देख ना बेटी, हाँ। बड़ा ध्यान दे। कैसे भी भोरा नजर आवत हे, कहीं देवी देवता आवत हे, मेला देख। अउ ये, शंकर भोले ये 40 साल हो गए, ये अखंड जोत जलते छी। 40 साल? हाँ, एक टीपा तेल लागथे एक महीना में। कब से माता विराजमान हे, कब से? ये वो तो बतावत हूँ ना, 55 साल हो गए, ठीक है। हैं? 55 साल से माता निकले धरती से। ये धरती से निकली, ये नीचे फर्रा से बेटी, ये देखो। हाँ, हाँ। ये देखो। इही मेर ले निकले हे शायद। इही मेर ले निकले माँ, नान भर ला लगाए हमें बेटी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, शीतला माता हम कर। ये माई बैठा रहे संतोषी माता। हाँ, हाँ। 25 साल में बाल गोपाल हो गया। त संगवारी हो, एमेर शीतला माता, संतोषी माता और साक्षात शिव जी के जेन हवय, शिव जी ह विराजमान हे। और बाहर बाहर से भी आथे भक्त मन। सूरी खदान के, वह बड़ झोट झोट के। और ज्योति कलश वलश सब जलाथो दाई नवरात्रि में? तो दिखाए, अभी तबीयत खराब है, तनिक होते हैं। हाँ। नहीं, 100-200 वो कमरा बनाए हैं, ज्योति कलश। हाँ, हमन आए हन नानी के मंदिर में। नानी यहाँ भक्तिन हे, एकर सेवा सत्कार नानी च ह करथे। अउ बहुत हमन छोटे छोटे रहेन तभो इहाँ आवत रहेन संगवारी हो, तब ले आवत हन इहाँ। अउ इहाँ दूर दूर के श्रद्धालु मन आथे, जोत जलवाथे, माता के दर्शन करथे अउ ओकर मनोकामना पूर्ण होथे संगवारी हो। अउ संगवारी हो, मन दाई के नाम पूछे बर भुला गे रहे हो, तेन पूछ लेथन का नाम हे नानी के। आप मन के का नाम हे? मीरा बाई। मीरा बाई नाम हे नानी के। और संगवारी हो, आप मन भी, नीरा यादव नाम हे, और मोरो नानी के भी नीरा यादव नाम रहिस संगवारी हो। संगवारी हो, ए हरे संतोषी माता के मूर्ति, अउ ए माता ह जमीन से निकले हेवय, अउ एती हेवय भिंभोरा, साक्षात नाग नागिन मन दाई ला आके दर्शन देवय संगवारी हो। दाई से जैसे अभी बातचीत होइस हे, त अभी तो नइ निकलत हे नाग नागिन मन, लेकिन एकर अंदर होही कहिके दाई ह कहत रहिस हे। अउ ए दे संगवारी हो, महू ह सब देवी देवता मन के प्रणाम कर लेथव, आशीर्वाद ले लेथव। अउ बहुत दिन बाद ए मंदिर में आए हव संगवारी हो, मामी ह बोलिस हे चला दर्शन कर लेहू करके, त हमन ह सब झन आगे हन दर्शन करे बर। अउ ए दे माँ ह जेन टीका लगवाथे तेन माता ही ह जमीन से निकले हेवय। अउ 55 साल से ये मंदिर हेवय संगवारी हो, दाई ह 55 साल से माता मन के अउ भिंभोरा के शिव जी के सेवा ला करत हेवय। अउ बाहर से आके देखथन संगवारी हो, त कुछ भिंभोरा ह कुछ इस तरीके से हेवय, जेन ह एकदम लेंटर वाले मकान में, कमरा में निकले हेवय। शुरू में छोटे-छोटे रिहिस, तेन बढ़त-बढ़त अतका बड़े हो गे हे संगवारी हो। अब आबे छट्ठी बर। मामा नहीं आबे के। त संगवारी हो, जाए के बेरा हो गया, बादल गरजे ल धर लिस, त पानी गिरे मत करके हमन जल्दी जल्दी घर निकलत हन, जात हन आबे। त संगवारी हो, आज के व्लॉग में बस अतकेच। आज के व्लॉग अच्छा लगिस होही त प्लीज चैनल ला लाइक कर दू, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू और चैनल ला अपन सपोर्ट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।